जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया व्लॉग में। मैं विद्या आप मन के जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ संगवारी हो। त कैसे आप मन सब बने बने हो ना? आशा करत हूँ आप और आप मन के परिवार सब स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, आज जात हन हमन हॉस्पिटल, तो बने रहो मोर व्लॉग में। और काय के वजह से हॉस्पिटल जात हन फिर से, तेला आप मन देखो जरूर। त संगवारी हो, जात हन मैं और माँ और मोर बाबू करके जात हन। देख सकत हो, वेट करत हन हमन हा गाड़ी के। और मोर बेटा तो कुछ ज़्यादा ही एक्साइटेड है गाड़ी चढ़े बर, काबर कि ओला गाड़ी चढ़ना, सफ़र करना बहुत ही पसंद है संगवारी हो। तो माँ करा रहिस हे ते मोर करा आ गिस हे, देख सकत हो कैसे ओह सिर ला टांग टांग के देखत। तो संगवारी हो, हमन ऑटो में बैठ गे रहे हन और देख सकत हो ऑटो में बैठे के बाद हालत कितना ख़राब हो जाथे। मोर तो हालत बहुत ख़राब हो गे रहिस हे और मोर बेटा ला बहुत मज़ा ही आत रहिस हावे। तो फाइनली हमन हॉस्पिटल पहुँच चुके रहे हन, सरकारी हॉस्पिटल संगवारी हो, चेक करवाए बर गे रहे हन। और संगवारी हो, डॉक्टर के वेट करत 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 मोला तो नींद आ गे रहिस हे, बहुत परेशान हो गे रहेंव। ऊपर से हॉस्पिटल के बदबू जो मोला बिल्कुल भी पसंद नहीं है। त संगवारी हो, हमन फाइनली घर आ चुके हन। इतना वेट करे के बावजूद भी कुछ नहीं हो पाइस हावे, जेकर कारण से गे रहेन, वो इलाज होबे नहीं करिस हे संगवारी हो। तो हम देख सकते हैं घर पहुँच गए हैं और इतना गर्मी, गर्मी में हालत ख़राब, ऊपर से वेट करत करत भी परेशान हो गए हन संगवारी हो। और जब घर में आए तो बाबू सो गए रहिस हे, तो ओला माँ ह सुतात रहिस हावे और हमर पापा ह कूलर बनात रहिस हे संगवारी हो। आए हन तो देख सकत हो, काबर कि गर्मी में भी हालत ख़राब हो जाथे। तो मोर तो हालत तो बहुत ज़्यादा ख़राब हो गई रहिस हे। तो मैं आए हूँ, फिर सो गए हूँ संगवारी हो। ओकर बाद उठे हूँ, फिर अपन अपन काम करे हूँ, तेला आप मन ला वीडियो में जरूर देखे बर मिलही। और इतना परेशान हो गए रहूँ कि मोला बहुत ही ज़्यादा थकावट लगत रहिस हे। सो भी रहे हूँ तो इतना गर्मी संगवारी हो, देख सकत हो मोर चेहरा कैसे हो गए, तेला गेहूँ इतना। त संगवारी हो, अभी हो गए हे 6 बजत हे शाम के टाइम। तो बने रहो। और मैं आराम करके उठ गई हूँ, हॉस्पिटल से आए हूँ, फिर सो गए हूँ संगवारी हो। तो अभी उठ के खाना बनात हूँ और बनात हूँ आज मैं मखना के सब्जी, वो भी मही में, काबर कि खट्टा खट्टा अच्छा लगता है नहीं संगवारी गर्मी में। तो गे रहेन संगवारी हो, जाथन तो पहली बार जाथन, तो पहली बार गे रहेंव, फिर भी काम नहीं हो रहिस हे, हॉस्पिटल गे रहेंव तो, और आज गे रहेंव तो आज भी जाए जाए हम 12:30 बजे तक देखें, काबर कि 12:30 बजे लास्ट रहिथे। तो आज शनिवार है, ओकर वजह से ना कोई भी डॉक्टर नहीं आए रहिस हे। फिर हमन आ गेन वापस अपन घर। तो बने रहो मोर वीडियो में और आप मन ला अच्छा अच्छा व्लॉग देखे बर मिलही। और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दे करो संगवारी हो, और वीडियो ला पूरा देखे करो। आप मन के सपोर्ट के मोला बहुत ज़्यादा ज़रूरत है और आप मन ला मोर ज़िंदगी से जुड़े हुए बहुत खास पल दिखने वाला है, जो मोर लिए और मोर फैमिली के लिए बहुत ज़्यादा ही अच्छा है। तो कुछ दिन बाद बहुत अच्छा वाला वीडियो आने वाला है संगवारी, और मोर हस्बैंड भी वापस आने वाला है काम से, काम में गे रहिस वहाँ से। तो मैं हा बहुत ज़्यादा खुश हूँ, क्योंकि मतलब लगभग 5 महीना हो गए संगवारी हो, गे हे काम में। और 5 महीना से मतलब अभी इतना धीरे धीरे दिन ह बीतत हे, और जब स्कूल जात रहेंव तो इतना जल्दी जल्दी टाइम हो गइस, पता भी नहीं चलिस हवे। तो स्कूल वाला टाइम भी बहुत अच्छा रहिस हे संगवारी हो, पता नहीं वापस अभी आही कि नहीं आते। तो आप मन ला मोर, मतलब स्कूल वाला व्लॉग बहुत छोटे छोटे आ रहिस हे, कम कम आ रहिस हे संगवारी हो, काबर कि अब स्कूल में पढ़ाबे तो वहाँ व्लॉगिंग थोड़ी ना करबे, है नहीं। तो फिर भी कुछ कुछ पल ला समेट के रखे हूँ मैं हा, और बहुत इंटरेस्टिंग रहिस हे मोर वो जर्नी हा, मतलब 4 महीना से लेके अभी तक, मतलब मैं दिसंबर में ज्वाइनिंग करे रहूँ तो दिसंबर से अप्रैल तक के बहुत ही खास रहिस हे संगवारी। और वैसे भी कोई भी फील्ड में काम करबे तो बहुत मतलब ओकर से लगाव हो जाथे संगवारी हो। और पहले भी जहाँ जॉब करत रहूँ वहाँ भी मोला बहुत ज़्यादा लगाव हो गइस, अभी भी सपना में दिखत रहिथे मोला मोर जॉब के समय। तो बहुत मिस करत हूँ, अभी भी बहुत मिस करत हूँ अपन स्कूल ला, अपन बच्चा मन ला, छोटे छोटे मन ला। कोई कोई मन ला देखत हूँ अपन स्कूल के लइका मन ला तो बहुत खुशी होथे। तो आप मन भी का का जॉब करे हो तो जरूर बताहू, और आप मन ला बताहूँ कभी फुर्सत से कि मैं पहली का जॉब करत रहूँ तेला। और मोर जॉब बहुत अच्छा रहिस हे संगवारी हो, और अभी के भी जॉब अच्छा हवे, और आने वाला भी समय ह अच्छा रही। तो वीडियो में आप मन बने रहू। आप मन ला जरूर देखे बर मिलही। तो मिलथों थोड़ा देर बाद, अभी काम वाम करहूँ संगवारी हो, काबर के अभी मतलब माँ पापा मन बाहरी ती काम करत हवे और ओकर साथ हवे मोर बेटा ह, और इतना परेशान करथे, मोर करा रहतिस तो अभी वीडियो बनाने नहीं देतिस। तो माँ पापा मन से काम करत हवे और मैं ह घर के काम करत हूँ। तो आज के लिए बस इतना छोटे से संगवारी हो, काबर कि हॉस्पिटल में गे रहेंव, हॉस्पिटल में और कोई दूसरा वीडियो बनाने वाली नहीं रहिसे, और मोर माँ तो आए नहीं वीडियो बनाए बर, माँ सब गे रहेन, माँ, बाबू और मैं। तो संगवारी हो देख सकत हो, ए हरे मखना के सब्जी, और ये भी भात ला पसा रहे हूँ, और ये हरे मही, थोड़ा से संगवारी हो भिलाई माँ है, और ये चाय, और मैं खाना खाए हूँ, ओकर वजह से चाय नहीं पीऊँ, बट चाय बहुत पसंद है संगवारी हो मोला। मैं चाय पिए बिना कुछ काम नहीं कर सकूँ, तो चाय ला रखे हूँ। अभी खाना खाए हूँ, ओकर वजह से नहीं पिए हूँ, अब थोड़ा देर बाद पीहूँ। देखो संगवारी हो, हमर हीटर जो रहिसे वो चेंज हो गई, माटी के रहिसे, तेहा तेला नवा एक्सचेंज कर डाले। बस आज के लिए इतना ही, मिलथों नेक्स्ट व्लॉग में, और नेक्स्ट व्लॉग बहुत अच्छा रही संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, बाय बाय।